कैसे साला आज कोई पेशेंट नहीं आ रहा है? हाँ, बस का गा डॉक्टर साहब। नमस्कार गा डॉक्टर साहब। हाँ, बताइए ना, आपको क्या तकलीफ है? का तकलीफ ला बताओं गा डॉक्टर साहब, हैं? खाए के बाद भूख नहीं लागे, सुते के बाद नींद नहीं आए, अउ दिन भर गरजत रथे साले ह। क्या? क्या गरजता है? मोर पाछू डहर ह गा, काला बताबे, सुबह शाम पूं पां फुस फास करते रथे। अच्छा, तभी मैं सोच रहा हूँ साला मुरई का फ्लेवर कहाँ से आ रहा है। ले कनक ई पलंग में लेट जा गा, कनक चेकअप करहूँ। तोला कुछु नहीं गा, लूज मोशन अउ गैस के बीमारी हे। हव डॉक्टर साहब, बने जोर से गरजथे ना, चड्डी घलो पियर हो जाथे गा। ले ठीक हे, मैं एक हफ्ता के दवाई दे देथों, ओकर बाद आके बताहे मोला। ये ले, एला सुबह शाम दो बार पियत जाबे। ले ठीक हे डॉक्टर, जात हूँ। हव बता बबा, आगू ठीक लागिस गा? काला ठीक लागी बेटा, अउ बाढ़े कस लागत हे रे। क्यों, कैसे? दवाई तो पूरी खा ली थी ना? खा ली नी बेटा, सबो भरा रिस रे। अरे डोकरा, मेरा मतलब कि पूरी पी ली थी ना? नहीं डॉक्टर साहब, पीला नी रिसे, लाल रिहिसे। अरे निपोर के डोकरा, दवाई को पूरा पी लिया था कि नहीं? नहीं गा, मोला कहाँ पीलिया विलिया रिहिसे, ती तो लूज मोशन होए के रेस। डोकरा, लगता है तुम तो मेरे को पागल ही बना डालोगे। वैसे डॉक्टर साहब, एक झन पागल मन के डॉक्टर ला महूँ जानथों।